जय सरना। जय सरना। जय सरना। तो नम्है धर्म बहिनगर इन्ना धर्म की प्रति एकासे पूरा लगन और पूरा समर्पित भाव से इन्ना पूजा नना लगनर। बहुत साल की तपस्या हिको, इन्ना चाला आयो खुश मंजा और जगह जगह नू, अड्डा अड्डा नू, ककड़ो के रूप नू, मन्ने के रूप नू, नम्है सरना झंडा के रूप नू, बरा, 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 बरा इन्ना विस्तार चिआ लगी शक्ति के रूप नू। तो ई बहिन ही एड़पा नू बरचकी रई, आद तंग्है परिचय तेंगर की संदेश तेंगो दगे। जय धर्म। होरमारिन जय धर्म। एंग्है नामे हिके हिंदिया उराँव, पद्दा हिके चितरकोटा छोटका टोली, पोस्ट पाली, थाना रातू, जिला राँची, राज्य झारखंड। तो इन्ना एंग्है एड़पा नू बरचकी, इन्ना सिरसिता आयो बरचकी रई। इन्ना माखा गही बेड़ा नू लेके जैसन आवाज चिच्चा कि मान तिंगिया कि निंग्है एड़पा नू बरओन बअर केरा। इन्ना सिरसिता आयो बरआ लगेन, इन्ना पद्दा पद्दा लेके बरआ लगेन, तो सिरसिता आयो बरआ लगेन बआ के तिंगिया। ओकर बाद उन इन्ना 11 बजे गही बेड़ा नू बरचा और एड़पा नू उक्किया केरा, तो एंग्है नजर अइय्यम केरा और बाचकन कि एन इन्ना सिरसिता आयो बरचा बअर केरा। इन्ना ख़ेक्खा चिच्चकन बरचकी सिरसिता आयो इन्ना एंग्है एड़पा नू बरचकी इन्ना खुश मनर की बरचकी, बरय आयो बरय बअर के ख़ेक्खा चिच्चकन पस्ती नंजकन। तो बरचा गबर गबर ओन इत्ता गही इच्छाम ख़ेक्खा नट्टकन एन। लेकिन बरचा अरगिया केरा, अरगिया ओकर बाद नू पूरा इतरा भी अरगा लगी ख़ेक्खा नू मइय्याँ तरा। ख़ने बाचकन कि एन्तले नोड़र केरा एन उइकन चिच्चकन डिगची नू एन्दरा नू उइयोन बअर केरा। डिगची नू उइकन नोड़र केरा। तो खेड्डे खज्जे खज्जे रहचा। चेंप बरचकी चा तो। ओकर बाद नू पैरिन गही बेड़ान तिम बआलदम कि इन्ना बिनती प्रार्थना ननोत, इन्ना सिरसिता आयो बरचा बअर की इन्ना बिनती प्रार्थना नना हेलरकम। तो आवाज चिआ हेलरा कि इन्ना भैया बहिन लेके बरचन इन्ना सिरसिता आयो बरचकी रएन, और इन्ना धर्म ख़द्दा इन्ना कुँड़ुख़ खोड़हा ता ख़द्दा इन्ना मोधरा आलदय इन्ना बेड़ारआ आलदय, इन्ना धर्मन जगबआ गे एन बरचकी रएन, बअर की इन्ना आवाज चिआ हेलरा, आवाज चिच्चा और इन्ना एंगन इन्ना चीख़ता हेलरा, एका काले मा बरआनय आयो बअर केरा बाचा, तो एन बाचकन कि इन्ना धर्म आयो, एम तो इन्ना सेवा ननालदम इन्ना, निंग्है पूजा ननालदम इन्ना, एम्है मइय्याँ कोई नसी दुसी मल्ला, इन्ना मान बरनय आर गे इन्ना, नतगर कुन्दरअय, और आर गे इन्ना चिहुट चिअय, एम तो निंग्है सेवा पूजा नन्ते रओम, बअर के बाचकन और आवाज चिच्चकन एन हूँ, जैसन आवाज चिच्चा लखाम, और इन्ना रोज प्रार्थना बिनती नन्ते रआलदम, और नन्ते नन्ते इन्ना सरना झंडा आयो बरचा, इन्ना मन्ने मास बरचा एड़पा नू, बल्ली नू और दव लेखा लग्गी, इन्ना कोई लेकिन सपना भपना भी बहुत बरआ लगिया, इन्ना गलत गलत बरआ लगिया, इन्ना नाथ मुद्दा गही लेकिन बहुत गलत गलत बरआ लगिया सपना, इन्ना आयो बरचा और लन्ती, इन्ना बिंदास ख़न्दरदन, ओन्दर सपना मा बरई, और दव लेखा लग्गी एड़पा नू, इन्ना चरियो कोड़न ती लेकिन एख़ ननर कुइकी रई आयो, इन्ना आयो बाचा कि सुर्रो लम इन्ना आवाज खुलिया, इन्ना सिरसिता आयो बरचन बेटी, एल्चा अम्बे, इन्ना आवास नना गे बरचकी रएन, इन्ना बछाबआ गे बरचकी रएन, जगाबआ गे बरचकी रएन, तो एड़पा पल्ली नू लेकिन कोई चीज लेके मा बरओ, कभी अम्बके एल्चा, बअर की इन्ना आवाज खुलिया, और चरियो कोड़न ती लेके दव लेखा लग्गी, हुरमी अड्डन ती लेके एख़ ननर कुइकी रई तो हुरमी अड्डन ती दव ले लग्गी, और सेवा पूजा इन्नेम नन्ते रओत, नम्है कुँड़ुख़ खोड़हा नू एकासे जगबआ लगी इन्ना सरना झंडा आयो, इन्ना लेके धर्म बिल्ली लेके इन्ना ककड़ो आयो बरआ लगी, आ लेखाम इन्ना होरमा आल ख़द्दा ती इन्ना चिहुट ननोत, और कुँड़ुख़ खोड़हा नू इन्ना जगबओत, इन्ना नम्है सेवा पूजा लेके कभी मा मोधरओत इन्ना, नम्है पहिले प्रकृति पूजा हिकय, इन्ना लेके धर्म इन्ना आजा परजा उइय्यय, तो ई धर्मन नमा कभी मा मोधरओत, इन्ना जनम जनम ती इन्ना जुग जुग ती नन्ते बरआलनय, तो नमा भी इन्ना नन्ते रओत, इन्ना चरियो कोड़न ती लेके इन्ना सारा चीज नमा गे पूर्ति ननी, तो इदिन पूर्ति ननो, नाम सेवा पूजा ननो, तबे इन्ना पूर्ति ननो, चरियो कोड़न ती लेके जय धर्मेस ननी, नीम दम बअर की लेके जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस।